पाकिस्तान ऐं IMF विच में स्टॉक लेवल मुआहिदो थी पियो। IMF जी पधिराई मूजिबि पाकिस्तान के मुआहिदे मूजिबि $1 अरब 10 करोड़ जारी कया वेंदा, पर पाकिस्तान ऐं IMF जो मुआहिदो एक्ज़ेक्यूटिव बोर्ड जी मंज़ूरी सां मशरूत आहे। पाकिस्तान खे $1 अरब 10 करोड़ जी किस्त मिलंदी। $3 अरब जो स्टैंड बाय अरेंजमेंट ख़त्म थी वेंदो। आर्मी मालियाती फंड पारां पाकिस्तान जे मुआशी क़दमनि जी बाखाण पधिराई में चयो वियो आहे त स्टेट बैंक ऐं निगरान हुकूमत तरफ़ां IMF जी शर्तनि ते सख़्तीअ सां अमल कयो वियो। नई हुकूमत पर पाकिस्तान खे मुआशी तौर ते सिगारो बणाइण लाइ संदनि पॉलिसियुनि जे तसलसल खे जारी रखण जो इरादो ज़ाहिर कयो आहे। आर्मी चीफ जनरल सैयद आसिम मुनीर जी रियासत में सऊदी वली अहद शहजादे मोहम्मद बिन सलमान सां मुलाक़ात। ISPR मूजिबि मुलाक़ात में इलाइक़ाई अमन ऐं सलामती ऐं ॿितरफ़ी दिफ़ा ऐं सिक्योरिटी सहकार समेत गॾियल दिलचस्पी जे मामलनि ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। शहजादे मोहम्मद बिन सलमान चयो आहे त सऊदी अरब ऐं पाकिस्तान विच में तारीख़ी भाइराणा ऐं मज़बूत लाॻापा आहिनि। ॿई मुल्क सदाईं हिक ॿिए सां गॾु बीठल रहिया आहिनि। हू मुस्तक़बिल में बि हमेशह पाकिस्तान सां गॾु बीठा रहंदा। आर्मी चीफ पाकिस्तान जी हिमायत ते सऊदी क़यादत जा थोरा महीना बलूचिस्तान जे ज़िले हरनाई में कोयले जी खाण में गैस भरिजण सबबि ज़ोरदार धमाके बाद फाथल 19 मज़दूरनि मां 7 ॼणनि जा लाश कढिया पिया। 8 मज़दूरनि खे ज़िंदा कढियो पियो। खाण अंदरि फाथल 3 ॼणनि खे ॿाहिरि कढण लाइ कोशिशूं जारी। चीफ माइंस इंस्पेक्टर मूजिबि खाण अंदरि गैस भरिजण सबबि ज़ोरदार धमाके बाद 18 मज़दूर फासी पिया हुआ। वफ़ाक़ी काबीना जो अहम इजलास अॼु थी रहियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सदारत कंदो। नाणे खाते जो वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब IMF सां थियल ॻाल्हियुनि बाबति काबीना खे तफ़सीली ब्रीफिंग ॾींदो। इजलास में मुल्क जी मईशत, सिक्योरिटी सूरतहाल समेत 14 नुकाती एजेंडा ते वीचारियो वेंदो। बलूचिस्तान से मुख्तलिफ इलाइक़नि में 24 कलाकनि में टियों भेरो ज़िलज़िलो रेक्टर स्केल ते 5.6 किलोमीटर रिकॉर्ड कई पई। ज़िलज़िले जो मर्कज़ कोयटा खां 166 किलोमीटर ॾखण ओलह में हो। कोयटा, किला अब्दुल्ला, चमन, नौशकी समेत ॿिनि इलाइक़नि में ज़िलज़िले जा आलूदा महसूस कया विया। पाकिस्तान में चूंडनि दौरान बेज़ाब्तिगियूं थियूं। अमरीकी नायब परॾेही वज़ीर डोनाल्ड ट्रम्प चयो आहे त अमरीकी परॾेही वज़ीर वाज़े बयान बि ॾिनो आहे। उहो पाकिस्तान में चूंडनि दौरान बदसलूकी ऐं तशदुद वारनि वाक़िअनि ते फ़िक्रमंद हो। आलमी मुबसरनि खे अध खां वधीक तकनि में मुशाहिदो करण खां रोकियो वियो। इलेक्शन वारे ॾींहुं अदालती हुकुमनि बावजूदि मोबाइल फ़ोन सर्विस बंदि कई वई। अमरीकी नायब परॾेही वज़ीर अॼु कांग्रेस कमेटी साम्हूं पेश थींदो। नौ देरो लगड़ी खुदा बख्श भुट्टो थाणे जी हद में हथियारबंदनि जी फायरिंग में नौजवान क़तल। अब्दुल गफ़ार ॾाहाणी गोलियुनि जो खाद बणिजी पियो। वाक़ियो जिया ॾाहाणी खूनी तकरार तां पेश अचण जा सबूत। घोसपुर भरिसां गोड़ सोहराब बिचराणी वेझो घर मां नौजवान जो गोलियूं लॻल लाश ऐं कंबर चोलियानी जे घर मां मोहम्मद शरीफ बिगलानी जो गोलियूं लॻल लाश मिलियो। घर धड़नि मार्शिवल नौजवान खे चोर करार ॾेई पुलिस खे इतला करे छॾियो। पुलिस पहुची नौजवान जो लाश खणाए ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल में मुंतक़िल करे छॾियो।
आई फिरोजपुर भरिसां क़तल थियल उस्ताद लाइ रखियो निंड जो केस दाख़िल। पुलिस को भी जवाबदार न पकड़ियो। हथियारबंदनि हथां क़तल थियल उस्ताद जो केस संदसि भाउ जी फरियाद ते करमपुर थाणे ते दाख़िल कयो वियो। FIR में 5 सुञातल ऐं 2 अणसुञातल जवाबदार नामज़द। केस में दहशतगर्दी जा कलम शामिल कया विया। SSP कश्मीर मौसूद कातिल जी गिरफ़्तारी लाइ पुलिस जमालपार इलाइक़े में ऑपरेशन हलंदड़ आहे। जल्द जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वेंदो।